बार आ गया देखो। बार पहाड़ के ऊपर में मिट्टी काट रहे देखो। ए सुमन दा ভালো আছেন? ভালো ভালো জায়গা খারাপ আছে যেমন লাগে চলি জায়গা খুব খারাপ देखिए गाइस पहाड़ है पूरा पहाड़। दूसरा वाला टिपर तो नहीं आया, एक टिपर से देंगे। देखो मिट्टी काट रहा है अभी देखो। देखिए गाइस लाइक कमेंट कर देना।